देखी एगो पत्नी अपना पति से कहत तड़ी कि देखा सौतीन के फेरा में मत पड़ ना तो हमके बुझते बाड़ हम कौन आदमी बानी। कहत तड़ी कैसे हो कि सुखवा दे हबू नहीं सैया हे शरीर से कि सुखवा दे हबू नहीं सैया हे शरीर से भूत उतर सवती के सिर से ना कि सुखवा दे हम नहीं सैया हे शरीर से भूत उतर सवती के सिर से ना। शरीर से भूत उतर सवती के सिर से ना कि सुखवा दे हम नहीं सैया है शरीर से भूत उतर सवती के सिर से ना। जतना बूंद गिरई बा हमारा अखिया से लोरवा हो अखिया से लोरवा ओतन दिन सुताई सैया तोहरा के कुरवा हो तोहर के हम कुरवा जितना बूंद गिरई बा हमारा अखिया से लोरवा हो अखिया से लोरवा गिन के सुताई में तोहरा के सैया उतना दिन हम पुरवा हो उतना दिन हम पुरवा जी प्यार मंगवा ए सैया जी कि प्यारे मांगा जहिया आर देहब गिन गिन के प्यारे मांगा जहिया जंग रही छीड़ के भूत उतर सवती के सिर से ना कि कतनो पगीर के भूत उतर सवती के सिर से ना। क्या बात है।
होटल रेस्टोरेंट में। रोज बाहर घूमताड़ा राजू लगा के सेंट से, स्नेही लगा के सेंट से। घर के खाना छोड़ी के खाला होटल रेस्टोरेंट में, होटल रेस्टोरेंट में। घर से बाहर घूमताड़ा राजू नहा के सेंट से, राजू नहा के सेंट से। रोज बाहर घूमताड़ा राजू नहा के सेंट से, राजू नहा के सेंट से। कि मंगबा एक दिन कि प्यारे मंगबा जहिया गोड़वा पगीर के, कि प्यारे मंगबा एक दिन गोड़वा पगीर के। भूत उतरी सवत के सिर से ना कि सुखवा